ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली। लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा बाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वर, साक्षात् गुरुका रूप धेकिन्या ईश्वर। गुरु हुन् ब्रह्माका रूप, शिष्यलाई बनाउन्या, अज्ञानता हटाइकन दिव्य जन्म ल्याउन्या। विष्णु रूप रक्षा अद्दा आफ्ना शिष्य खिल्या, गुरु खुब हर्काइला हुना शिष्यलाई सुख मिल्या। गुरु महेश्वर रूप दोषको संहार अद्दा, अज्ञानता हटाइबर सद्गुणले भद्दा। ज्ञान विद्या गुण सिप सिकाउन्या अग्रज, दुनियामी ज्ञानको ज्योति गुरुकोइ उपज। श्रीकृष्ण भगवान ज्यूका गुरु सान्दीपनि, भगवान श्री राम ज्यूका गुरु वशिष्ठ मुनि। भगवान ज्यू त स्वयं आफुइ थिया आदि गुरु, समाजलाई धेकाउनाकी आफू बठाई सुरु। ज्ञान लिन चाइन्छ गुरु भुणी प्रमाणित, मान्स बनी शिक्षा दीक्षा लियो गुरुसित। गुरुका सान्निध्य बसी बाधा अड्चन हद्दा, त्रिलोकी मालिकलै गुरुका गुण बखान अद्दा। वैदिक धर्म ग्रन्थका रचयिता वेदव्यास, व्यासजीको जन्मदिन आजै पड्या खास। अषाढ शुक्ल पूर्णिमाकी जर्म्या द्वापरान्त, बाल बच्चपन बठाई ध्यान अद्थ्या एकान्त। भगवान श्री नारायणका उन्थ्या अवतार, अनेक वेद पुराण रची पाड्यो चमत्कार। उन जर्म्या नेपाल भूमि तनहुँ जिल्लामी, नजिकै पानीको द्वीप व्यास गुफा किल्लामी। काला वर्णका हुनाले कृष्ण द्वैपायन, चार वेदका रचयिता उनै वेद व्यास हुन्। वेद पुराण उपनिषद हिन्दू संस्कृतिकी, बढायो जगमी शान यिन ग्रन्थ लेखी। महाभारत ब्रह्मसूत्र लेख्या खातका खात, पुइलगै सन्तुष्ट नहोइ अर्यो गुरुकी याद। आफ्ना गुरु नारदजी है भक्ति मर्म बुझी, पुइ श्रीमद् भागवत लेख्यो आफ्ना गुरु सुची। श्रीमद् भागवत महापुराण गुरुकी कृपाले, लेखबर सन्तुष्टि पायो आफ्नी ऊर्जाले। उसा महान ज्ञानीलाई लै गुरुको भ्यो खाँचो, वैदिक इतिहास भन्छ यो कुरडी साँचो। गुरु सम्मान दिवस भणी मनाउन्या चलन, मनाउना छन् व्यास जयन्ती यै पन्यौका दिन। गुरुको अर्थ व्यापक छ, अन्धकार मिटाउन्या, अज्ञान रूपी अन्यारा है उज्याला हिटाउन्या। शिक्षा दिन्या दीक्षा दिन्या भौतै छन् गुरु, इजा रूप बाबा रूप परिवार है सुरु। सिक्द्या काम जननीका गर्भ है सुरु छ, मान्या किल्या यो संसार जगतै गुरु छ। बिन गुरुको अहंकारी जो मूर्ख मानिन्छ, गुरु मान्नु ब्रह्ममय जो सच्चा जानिन्छ। जैले दियो ज्ञान गंगा, चेतना विवेक, प्रेरणाका स्रोत हुन्, रूप छन् अनेक। अज्ञानतालाई हटाइबर चन्द्रमा झो ज्योति, शिला जो अबोध जीवन बनाइदिने मोती। गुरुज्यूको आशीर्वाद सबकी कल्याणकारी, अन्यारा है उज्यालामी हिट्या दुनियाँ सारी। सिकाउन्या कतिप गुरु नाउँ पाडौँ कत्तिको, जीवनमी आँसिका उन रै सम्झना रे सिको। मन मेरो गुरुकी भक्ति सदाइँ छ आदर, गुरुज्यूका चरणमी प्रणाम छ सादर, गुरुज्यूका चरणमी प्रणाम छ सादर। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। गुरु पूर्णिमाको मंगलमय शुभकामना लगै छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मी पन्तजीको रचना पढबर आजको कार्यक्रमको दार उगाड्थ्या। अझै मेरो गाउँपालिका देवल दिव्यपुर 5 झिङनी डडेलधुराका मित्र ऐँठपुर 6 कञ्चनपुर बसान च्याल माल पेसाले शिक्षण पेसामी छन्। खुबै निको रचना लेखिराइथ्यो गुरु पूर्णिमाका उपलक्ष्यमी। गुरु पूर्णिमा शीर्षकको यो रचना। गुरु सम्मान दिवस भणी मनाउन्या चलन, मनाउना छन् व्यास जयन्ती यै पन्युका दिन। आज गुरु सम्मान दिवस भणिबर हरेक व्यक्ति, हरेक मान्सले आफ्ना गुरुलाई सम्झ्या। गुरुलाई नसम्झिबर हामीले आफ्नी सफलताकी सिँढी चढ्डैकीलाई बटिनुइ लगै अधुरै यात्रा हुन्छ। तबैकीलाई सबै गुरुप्रति हार्दिक नमन छ रे सबै गुरुलाई प्रणाम लगै छ। जैले सिकाइदियो, जैले बाटो धेकाइदियो, जैले आँखा उगाडिदियो रे आज हम दुनियाँ संसार जित्या दौडमी लागिरैछौँ। त्यो दौडमी हमलाई बाटो धेकाइदिने सबै गुरुलाई हार्दिक हार्दिक सलाम छ। बहुत बहुत धन्यवाद छ वरिष्ठ देउडा साहित्यकार लक्ष्मी पन्तजीलाई। हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले आज लगै 8 बजबर 40 मिनटसम्म सँगै बस्ला रे देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना सुनाउला। फलौ फुलौ गुरु कृपा शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार, पूर्व शिक्षक जयराज पन्तजीले भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठै लेखिराइछ एक रचना। गुरुई ब्रह्मा गुरुई विष्णु गुरुई महेश्वर, गुरुई स्वरूप परम ब्रह्म ढोग्या बारम्बार। हिन्दू धर्म सनातन धन्य छ मरम, इजा पुवा गुरु सब थोक राख्या छ भरम। विद्या दीक्षा उपदेश मन्त्र गुरु भौतै छन्, भित्री भावले मान्नु पड्या गुरु पन्युका दिन। अज्ञाना अनारा बठै ज्ञानका उजाला, जीवन द्योतक बनाउन्या ज्ञान रूपी प्याला। आजीवन मार्गदर्शक गुरुको खटन, विद्याले नम्रता पाइन्या तसै बठै धन। धनले धर्म हुन्या धर्म ठुलो कर्म, आत्मा पखालिदिन्या तत्व ज्ञानको मर्म। सत्य त्रेता द्वापर कली गुरुईको महिमा, गुरुईका ज्ञानले फल्या शिष्यकी गरिमा। ज्ञानै माया ज्ञानै दया ज्ञानैका सागर, ज्ञानै हो उजागर अद्या ज्ञानै हो अपार। ज्ञानैले अन्तरिक्ष चन्द्रलोक पुग्या, सारा संसार मुठी भितर मोबाइलमै तग्द्या। ज्ञान हो सबैको साझो, सबै लिन पाउन्या, नानो ठुलो भेदभाव भावना हटाउन्या। आकाश उड्या पातल गुड्या ज्ञानैका गुहार, ज्ञानगंगाले बदलदिने संसारकी मुहार। जति छन् जनशक्ति ज्ञानले भर्याका, ज्ञानैले वैज्ञानिक जति अगाडि बढ्याका। जेजसो जनशक्ति भ्यालै ज्ञानका स्रोत गुरु, श्रद्धा भक्ति भित्री भावले सबै पुजारु। सद्बुद्धि सुविचार असल भावना, फलौ फुलौ गुरु कृपा छ शुभकामना, फलौ फुलौ गुरु कृपा छ शुभकामना। फलौ फुलौ गुरु कृपा शीर्षकमी पूर्व शिक्षक वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज पन्तजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज पन्तजीलाई हुक्का चिलिमलाई आफ्नो रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। खुसीको खबर, खुसीको खबर, खुसीको खबर। श्री भवानी दत्त चटौत शास्त्रीद्वारा सम्पादित सर्वसाधारण व्यक्तिले पनि बुझ्न सक्ने गरी नेपाली भाषा भगवती टीकाद्वारा अनुवाद टिप्पणी गरिएको कर्मकाण्ड भूषण नामको कर्मकाण्डको किताब प्रकाशित भएको छ। यसका विशेषताहरू मोटो अक्षरमा मूल संस्कृत भाषा र सानो अक्षरमा अनुवादित नेपाली भाषा उल्लेख गरी प्रष्ट बुझिने, पारस्कर गृह्यसूत्र एवं कूर्माञ्चल पद्धतियुक्त मानसखण्ड एवं सुदूरपश्चिमेली लोक संस्कृतिमा आधारित, श्लोकको अर्थ श्लोकमै र गद्यको अर्थ गद्यमा नै गरी पूर्वार्ध खण्डमा सबै पूजा विधि तथा उत्तरार्ध खण्डमा सबै संस्कार विधि उल्लेख गरी कर्मसँग सम्बन्धित निर्णयहरू समेत भएको। अहिलेसम्म भारत तथा नेपालमा प्रकाशन नगरिएको नेपाली भाषामा व्याख्यात्मक। पाइने ठेगाना: दुर्गा पुस्तक भण्डार, गल्ली नम्बर 1, विपिन पुस्तक पसल, गल्ली नम्बर 1, न्यू महारुद्र पुस्तक पसल, गल्ली नम्बर 5, चौलानी पुस्तक पसल, गल्ली नम्बर 5, भागेश्वर पुस्तक पसल, ऐतपुर, शैलेश्वरी पूजा सामग्री पसल, रातोपुल उत्तरबेहडी, धनगढी, समयजी पुस्तक पसल, डडेलधुरा। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। आब देउडा साहित्यकार मित्रका आजी रचनातिरै लाग्दाउ। आज गुरु पूर्णिमाका उपलक्ष्यमी लेखी पठाएका रचना छन्। राखिदिया हुक्काकी कोल गुरुजीको मान शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीले मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडी आफ्ना जन्मिएका ठाउँ बठे सम्झिराइछ। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वर, बुझ्याले सब्बै ठुला यिनै परमेश्वर। फैलाउन्या ज्ञानको ज्योति हटाई अन्धकार, शिष्यकी प्रगति हेद्या आफू खाइलै हार। डाक्टर सोच्दो यो दुनियाँ बिमारै भयाले, ओखदो गद्दाकी सदाइँ मुइयै थाइँ आयाले। वकिल सोचन्छ सदाइँ यो दुनियाँ देश, सबै भया झगडालु मुइ थाइँ आउन केस। ठेकदार साउ पनि सोच्दा मजदुर भया जनता, मुइयै थाइँ काम गर्न आया काइँ न गया अन्त। पुलिसले सोचन्छ सदाइँ चोर फट्टा भ्या बढी, पकोडी ल्याउने थ्या झट्ट हालेर हतगडी। व्यापारीकी सोच हुन्छे जनता भया ऋणी, ब्याज मात्रै असुल हुनो साउ नसक्या तिरी। गुरुले सोच्दा छन् सदाइँ सबलाई भया ज्ञान, पढी लेखी सबैकन भयाले विद्वान। Doctor, pilot, engineer गुरुले पढायाका, ज्ञानले उजालो छरी आगा बढायाका। गुरु हुन् ज्ञानका खानी, पढाउन्या लेखाउन्या, अन्धकारलाई हटाइबरे उजालो धेकाउन्या। यो दुनियाँ जगतलै गुरुइले पढायो, शिक्षाको बाटोमा सबलाई ऐतिर बढायो। नसोची कुभलो सबकी प्रगतिलै हेद्या, आफूमाइ भयाकी कला दोसरामाइ साध्या। सिप सिकाउन्या कर्म दिन्या आफूले जाण्याको, लाखौँ प्रणाम हिया बठै तम गुरु माण्याको। उगाड्या सबैका आँखा संसारका सान, राखिदिया हुक्काकी कोल गुरुजीको मान, राखिदिया हुक्काकी कोल गुरुजीको मान। वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडी बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीलाई। हुक्का चिलिमलाई सम्झिबर रचना लेखिदिया हुनाले। गुरु पूर्णिमाको शुभकामना शीर्षकमी महेश दत्त पाण्डेजीको रचना छ। दशरथचन्द नगरपालिका 9 गोइचडा बैतडीका मित्र रिठा चौपाता दार्चुला बठै लेखिराइछ। अन्धकार हो गु भण्याको, प्रकाश रु भण्याको, मनको अन्धोपन हटाउन्या गुरुइ हुन् सुण्याको। विद्यार्थी बिरुवा हुन्, गुरु हुन् माली, विद्यार्थी अन्धकार हुन्, गुरु प्रकाश ज्योति। विद्यार्थी अज्ञानी हुन्, गुरु हुन् ज्ञानी, विद्यार्थी फलाम हुन्, गुरु हुन् अग्नि। विद्यार्थी नदी हुन्, गुरु हुन् समुद्र, विद्यार्थी बादल हुन्, गुरु सूर्य चन्द्र। गुरुइ हुन् आगा बड्डाइ बाटो लै बताउन्या, गुरुइ हुन् ज्ञान दिन्या संसार धेकाउन्या। गुरुइ हुन् कुविचार अन्धकार हटाउन्या, गुरुइ हुन् भविष्य खोजी उइ बाटा चलाउन्या। सत्ययुग त्रेतायुग द्वापर रे कली, गुरुइले भुण्याका बाटा सप्पै मान्छे चली। युगौँ बठ्यै महत्व छ शिष्य रे गुरुको, गुरुको अस्तित्व रह्यो सत्ययुग सुरुको। ठुलाइ दुई गुरुको चर्चा शास्त्रमा भयाका, देवता रे दानवका दुई गुरु रयाका। देवताका देव गुरु बृहस्पति मान्ना, राक्षसका गुरु भणी शुक्राचार्य जान्ना। गुरुपूर्णिमा भुण्याको लै के हो बताउनो छु, किंवदन्ती पायाको छु, कथा सुणाउनो छु। महाभारत, श्रीमद्भागवत, 18 पुराण, विष्णु सहस्रनामका रचयिता पन। वेदलाई चार भाग लाउन्या ऋषि वेद व्यासका जन्म जयन्तीका दिनलाई गुरुपूर्णिमा मान्याका। कौरव पाण्डव है आगा द्वापर युगमा, नक्षत्र उत्तरायण पूर्णिमा दिनमा। मत्स्यगन्धा माझी पुत्री ऋषि पराशर, इन्दुइका पुत्र होइ आया यै धरतीका घर। श्रीमद्भागवत महाभारत 18 पुराण, वेद उपवेद धार्मिक ग्रन्थ सबका रचनाकार। आफ्ना चेला शुकदेवसँगै सप्पै ऋषिकन वेद उपवेद भागवत पुराण चढायाका पन। सर्वश्रेष्ठ गुरु भणी वेदव्यास चिनिया, तोइ दिन गुरुपूर्णिमा भणी सबैले माणिया। जो व्यक्ति निपुण हुन्छ 64 कलामा, सर्वश्रेष्ठ गुरु हुनु हिन्दूका आस्थामा। गायत्री दीक्षा रे मन्त्र वेद मन्त्र दिन्या, आचार्य सयाना मान्छे उनलै गुरुइ हुन्या। माता पिता बुबु आमा काका मामा पन, जीवनमा जोलै ज्ञान दिन्ना गुरु माणिनान। को हुनु छ सच्चा गुरु सप्पै चिनिहालौँ, गुरुको आशीर्वाद मागौँ, कुबाटा नलागौँ। गुरुको आदर गरौँ सेवा सत्कार पन, गुरुपूर्णिमा 76को सबलाई शुभकामना, गुरुपूर्णिमा 76को सबलाई शुभकामना। महेश दत्त पाण्डेजीले रिठा चौपाता दार्चुला बठै लेखिराइथ्यो, दशरथचन्द नगरपालिका 9 गोइचडा बैतडीका मित्र। बहुत बहुत धन्यवाद महेश दत्त पाण्डेजीलाई, खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीले ज्ञानका भकारी गुरु शिक्षा सिकाइदिन्या शीर्षक राखिबर अमरगढी नगरपालिका 3 ढोलपोखरा डडेलधुरा बठे लेखिराइछ। पाउमा शिर झुकाइबर दशौं लाखी बिन्ती, अज्ञानीलाई ज्ञान दिया गुरु अनगिन्ती। ज्ञानका भकारी गुरु शिक्षा सिकाइदिन्या, शुभ कामको शुभ फल पानी फिकाइदिन्या। जो लाउँछ सत्मार्गतिर सबै गुरुइ हुन्, जन्म दिन्या इजा बाबा गुरु सुरुइ हुन्। चोर्जन अरे कसैकोलै चोताको पात पनि, बरु मागिबर खाए पाक्याको भात पनि। नदिया जबरजस्ती चोरी खाना है त, आफ्नै देश पैस्न बगा देश जाना है त। असल मान्स बन्यै बुवा समाजभरिको, अस्थायी जीवन थाई बोली को छ तै सरीको। नानानलाई माया दियै ठुलाको सम्मान, यिन कुरा सिकाउने गुरु सम्झनौ जम्मान। गलतको संगत कभै जन गर्यै भणी, सिकाउन्या सब गुरुजनलाई प्रणाम गणी गणी। पहिला गुरु इजा बाबा, दोस्रा शिक्षा दिन्या, सम्झना सबैको अद्दु असल दीक्षा लिन्या। ज्ञान कभै जानैन खेर गुरुले दियाको, काम लागौ जीवनभरि तोइ शिक्षा लियाको। नाना छना हात समाई क ख लेखायाको, कभै बाटो नाइ बिसरौ तमले धेकायाको। जबलै आशिष दिनाइ रया तम्रा चेलालाई, जति ठाकरो उति कमै काँकडी बेलालाई। भेट्याले भिटौलो हुन्छ, सम्झ्याले बाडुली, ज्ञान पाया भकारी बठे, निका बार गाडुली, ज्ञान पाया भकारी बठे, निका बार गाडुली। ज्ञानका भकारी गुरु शिक्षा सिकाइदिन्या शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3, ढोलपोखरा, डडेलधुरा बठै लेखराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार धनीराम गिरीजीलाई, खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। कज्या गया हो भन्छौ बजार, तन्न किन ल्याइराइ छौ ग्या? काँ बजार गयौँ बा? पार पिपला रुखकी फेरिबालो बेच्चा थ्यो रे, 500 मी दुई किन ल्यायौँ। कठै कठ दुनियाँ पिपल पुजन्छे, तम पिपला रुखकी कारोबार रन्छ। तनै तन्ना पार भुवनेश्वरीमी 400 रुप्यामी दुई मिलन्छेन। 400 मी दुई? द, सिंगल बेडकी तन्ना 200 रुप्यामी एक मिलेले 400 का दुई भयाइनन् बा। सिंगल बेडकी तन्ना 200 रुप्यामी, double bed 6 by 6 की तन्ना 300 रुप्यामी। जसाइ रंग छानन्छौ, सियोकी निन लागन्छे, धन्न धन्न। कम मोलमी निको सामानकी लाई महेन्द्रनगरको प्रख्यात पसल न्यू भुवनेश्वरी। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। आज गुरु पूर्णिमा। गुरु पूर्णिमाका उपलक्ष्यमी देउडा साहित्यकार मित्रले लेखी पठाएका रचना आज हम सुणाउनार्यौ। अब आज हम देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचनातिरै लाग्दा हौ। आज गुरु पूर्णिमा विशेष रचना छन्। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले बेदकोट नगरपालिका 7 सुडाबुढा नयाँ टोल कञ्चनपुर बठे लेखराइ छ एक रचना। दुई अक्षरको गुरु शब्द, यो शब्द महान, मान्सको विकास अद्या योइ शब्द हो जाण। गुको अर्थ अन्धकार, रु अर्थ उज्याल, अन्धकार हटाउन्या उज्यालो बुझ्याल। बिना गुरु केइ काम लै नाइ सिकिनो हेर, कसो कसो सिप कला गुरु शिक्षा पाइबर। अर्जुन धनुर्धारी कुरु वंश मारी, द्रोणाचार्य गुरु उनका शिरोपरधारी। एकलव्यलै धनुषधारी गुरु द्रोण सम्झी, ब्याधा पुत्र महान भय अर्जुन सरी कम्ती। गुर्योजना नभइबर काम नाइ हुनो सिद्ध, गुरु ज्ञान खोज्जा खोज्जा गौतम भया बुद्ध। बिना गुरु काम अर्या अलमलमा पडिन्छ, काम सिद्ध नभइबर पस्तामा झुमिन्छ। दत्तात्रेय जे कामले गुरु थापी अरन्थ्या, सोद्धा सोद्धा काम गर्दा 24 गुरु माणुन्थ्या। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महादेव, यिन तीनलाई गुरु थापी काम गर्थ्या सेवक। जन्म दिन्या इजा बाबा, शिक्षा दिन्या गुरु, यी तीनलाई गुरु माणी काम अद्द सुरु। शिक्षा दिन्या दीक्षा दिन्या गुरुकै काम हुन्, एक दिनमा संसार घुम्न्या गुरुकै यान हुन्। रामका गुरु विश्वामित्र वशिष्ठ लै थिया, शिव धनुष उचाल्नलाई शिक्षा उनले लिया। कुरुवंशी राजकुमारका गुरु द्रोणाचार्य, एकलव्यका मूर्ति गुरु शिक्षा पाए आचार्य। गुरुका लै महागुरु व्यास ऋषि थिया, अषाढ पन्यौकी तिथि जन्म उनले लिया। व्यास ऋषि महान गुरु संसारैका थिया, वेद पुराण चारै युगमा सबलाई सिकाइ गया। उइ बेलाका गुरु चेला भक्ति माया साथ, यै बेलाका गुरु चेला हुन्छे मारकाट। गुरु सम्झी काम अर्या काम हुन्छ सुफल, मूर्ति बनाई गुरु सम्झी सिप सिक्यो जंगल। कठै लाडी इसा आया काटमारका जमाना, गुरु चेलामा हुन्या गुण काँ गई हो भावना। जन छाडौँ चल्याको चलन, जन बिगाडौँ मति, गुरु चेला कसुर लाग्या हुन्छ ठुलो बदी। इजा बाबा गुरु यी तीन देउता सरी माण, ब्रह्मा विष्णु महादेव भगवान भुणी जाण। इजा बाबा गुरु मान्या उसाइ थ्या जमाना, गुरु पूर्णी 76को छ शुभकामना, गुरु पूर्णे 76को छ शुभकामना। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले गुरु पूर्णिमा शीर्षक राखबर लेखिराइथ्यो रचना। भौत भौत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीलाई, खुबै निको रचना हुक्का चिलिमलाई पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउजीले कैखी भणो गुरु शीर्षक राखबर अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडलधुरा बठै लेखिराइछ एक रचना। अक्षर सिक्या 22 वर्ष, उथेली केइ छैन, आब त दुई आखरिएका नलेखबर भएन। क ख रा चिनाइदियो, आदर्श रटायो, हिटलर गान्धीका पाठ बेसनज्या घोकायो। नै त सिक्या हलो जोत्तु, नै बाउसीले खण्ण, कै ठाउँमी हो ए स्क्वायरका सूत्र लाई भन्नु। कस्याँ हाल्ला बल्ल जुमी, कस्याँ मै लाउना छन्, कस्याँ हो धुमारी खेल्लु, कस्याँ फाग गाउना छन्। कस्याँ हो घरलाई छाउनु, बर्खा चुइ ताल भयो, 26 वर्ष तस्सै गया, जिन्दगी काल भयो। बच्चाको संवेग कि हो, काइँ न काम लाग्यो, नै त कभै गायत्री मन्त्र पढन्ज्या माम लाग्यो। करोडौँ अक्षर लेख्या, 100 परीक्षा दिया, जाणेन पकाउनु रोटा, काचाइ ढुल्ला थिया। पढन्छ हमरो चेलो, काम न सिकाया भयो, आज चेलो सुद्धिन बुद्धि कै किनार गयो। नै सिक्यो ठग्न्या सिप, ठग्या नेता हुन्या, नै जाण्यो गल्याउँ बठै गाई बाखरा खुन्या। काइँ काम लागिन याँ त कन्जुस बटुवालै, मैले त कभै न धेक्या ढुङ्गो ढटुवालै। आदर्शका पाठ घोकिया, गणितका सूत्र, जनहौ भण्यो किताबले शकुनिका पुत्र। आयैन गौँलोडा फोड्डु स्वाहाकी रटाइले, एक फोलो पानीकी ल्याया निन लाग्दी पटाइले। जि भयो किताबमा उसोइ पढाइ बाहिर गया, सरकारी तलब पचोइ गुरु मास्टर भया। कक्षामा प्रवचन दिई बाहिर मुलाइ ताकी, पढाउन्या बालिका भुले उइ बनाई अभागी। एक ठौर अनेक रूप नारदी रंगको, उपति केइ पनि छैन शराबी सँगको। कुरामा अफुला भौत सिफारिस लाउना, जागिर लाइदिए भणी घुस भण सुण लाउना। चौलो फोड्डा झुण्ड बनाई राम हेद्दा सिकारु, कोइ छन् काला मुख भया भ्रष्टका बिटालु। काँ गई नैतिकता सिकु, काँ गई ज्ञान सिकु, कै अक्षरले शब्द भरुँ, कै अक्षरमा बिकुँ। सको पेट सिलियो नैब, पढ्थ्या पेट काट्याको, फको चेलो कत्नु भयो हो, उन्ज्या थ्यो राख्याको। झको खुट्टो उसोइ छ कि, टको ओठ मिल्यो कि, बाटु लोभ कसो भयो, बछ्याउले चिल्यो कि। लको हात ठिक भयो कि, छ कि छाता काँ छ, सिंह छन् कि बुचा भया, गोरु सिंगै जाँ छ। बुढो य मर्यो कि बाँच्यो, ज्ञको ज्ञान कति, पाटिनो बस्यो नैब, पाटीका प जति। ओ गुरु कैसित भणु, 10 कक्षाका सय, उइ पारी चिन्यै नचिन्या, 20 भैथ्या उदय। गुरुलाई नमन मेरो हियाका गात है, गोरुलाई गालीका औसेक बस्याका थात है। सब भोगिया गुरु गोरु, भोगिना भौत बाँकी, नपत्याया सोधिहाल्या, धड्किनै छ साथी। आगो पानी सुख दुःख जीवनका भोग हुन्, डाह ईर्ष्या लोभ तृष्णा मनका रोग हुन्। गायत्री सिकाउन्या लगै अक्षर चिनाउन्या, जो पाक्या मनका घा है खुबै छन् घिनाउन्या। सबैलाई प्रणाम अर्या पर्स्या जसो दिया, भाउमलै रत्नाकार बन्या, भाउ एकलव्य थिया, भाउमलै रत्नाकार बन्या, भाउ एकलव्य थिया। कैखी भणो गुरु वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीले अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुरा बठै लेखी पठाएको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीलाई। कामना छ पूर्णिमाको शीर्षक राखबर नरेश चिरालजीको रचना छ। पूर्वी चौकी गाउँपालिका 5, काँडामाण्डौ सुन्दर बस्ती थापा गाउँ डोटीको जरमथलो, बम्बई भारतमी छन् रे उहाँ बठे। उराठ जीवनका बाटा दुःख सुख मनमा, हिया है कामना दिया सबै गुरुजनमा। दुःख कष्ट जीवनभरि यै माइसका नाता, कोटि कोटि प्रणाम मेरी मै जन्माउन्या दाता। हात समाई पाखुडी तानी निका बाटा लाया, दुःख क्या हो कभैन भन्या भौती कष्ट खाया। सुखको संसार धेक्या मुलाई जन्माइबर, मन दिया मायाजाल दिया काखी चेपिबर। जन्माया धरतीका धार जीवन दुःख गरी, माग्याको आहारा खोया सुख दुःख हरी। बान्याकी कोथली राख्याइन खुसाइबर सुर्काई, पालन पोषण अर्या मलाई हुर्काई फुर्काई। दुःख भौती तमराई माथा कति रोया धोया, 5 वर्ष कोखेला राखी आफ्ना हातले खोया। हातमा कलम थामी अक्षर लेखाइ सुरु, तारासिंह चिराल दाजी पहिला मेराइ गुरु। रिसान्थ्या नजान्या बेला पहिलाइ त सुरुलाई, हृदय है सलाम गर्या उन जसा गुरुलाई। उन दिन सम्झ्याका बेला सौराइ हुन्छ मरु, उइ पाछा सिकाउन्या बाला भौती पाया गुरु। एक फेरा नआया पाछा दिनाइ रन्थ्या चान्स, साइकोटी दिपेन्द्र शाही भौती निका मान्स। रिसाउन्या पुष्पराज जोशी, भगत जोशी सोझा, तलकोटी शिखरका गुरु चुणीमुणी ओझा। अगाडि अगौत्या जसा बरड्याका दुबै, सासरी बाजका गुरु पढाउनाका खुबै। धामी सर बैतडी बाटी सिमार गाउँका चन्द, अग्रज बुढा है सिक्या आज गाउँदैछु छन्द। तमरा ज्ञानका गंगा अद्या नाइ हुँ खति, सबैलाई धन्यवाद दिया मै सिकाउने जति। ढोक्दछु दुई हात जोडी भिट भया कभैलाई, कामना छ पूर्णिमाको सिकाउने सबैलाई, कामना छ पूर्णिमाको सिकाउने सबैलाई। नरेश चिरालजीले बम्बई भारत बठै लेखी पठाएको रचना थियो। बहुत बहुत धन्यवाद नरेश चिरालजीलाई। धर्मेन्द्र मल्लजीको एक रचना छ, गुरु हुन् भगवानका रूप सम्मान गद्दु सिक शीर्षक राखबर अजयमेरु गाउँपालिका 6 राजुल डडेलधुरा बठै लेखिराइछ। टल्किजा पन्यौकी जुन धरती चम्काइदे, अनारी रातलाई कठै उज्याली बनाइदे। प्रणाम छ हुक्का बाटी मेरा पूज्य गुरु, जिन्दगीका पाना मेरा तम्ले गर्या सुरु। गुरु भणी कोइ जाण्णैन जमाना खराब, काइँ गयालै नाइ धोइना गुरुका सराप। ज्ञानको ज्योति फैलाइदिन्या धरतीमा सबैलाई, कभै जन भुल्या भायौ गुरुकी अर्तीलाई। उज्यालो भविष्य खिलाई गुरुको साथ चाहिन्छ, गुरुले दियाकी अर्ती भौती काम आउँछ। गुरुले दियाको ज्ञान भौती काम लागन्छ, यिन ज्ञानले मान्स भौतै अगाडि बढन्छ, यिन ज्ञानले मान्स भौतै अगाडि बढन्छ। धर्मेन्द्र मल्लजीको रचना थियो। अजयमेरु गाउँपालिका 6, राजुल कमलपुर डडेलधुरा बठै लेखिराइथ्यो। गुरु हुन् भगवानका रूप सम्मान गद्दु सिक शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद धर्मेन्द्र मल्लजीलाई हुक्का चिलिमलाई आजको कार्यक्रमकीलाई भणबर आफ्नो रचना पठाइदिया हुनाले। रे सबै देउडा साहित्यकार मित्रलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खलाकीलाई आफ्नो साहित्यिक रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले तमरा चिउणाइकी बलाइ छ, तम लगै सँगै बसबर सुण्दिया बहुत बहुत धन्यवाद छ। आज गुरु पूर्णिमा थियो। गुरुलाई आज एक सम्झिने दिन हो, त्यो अवश्य हो, तर गुरुले धेकाएका बाटामी हामीले 365 दिन हिँड्नु पडन्छ। रे गुरुले जो हामीलाई सम्झाइरहेथ्यो अथवा जो हामीलाई बाटो धेकाइरहेथ्यो, अथवा हमलाई जै बाटामी हिट्टैकि लै भनिराइथ्यो, हमले तै बाटामी 365 दिन हिट्टु हो। हरेक क्षण, हरेक पल, घडी गुरुइले धेकाएका बाटामी हमले चल्ल सक्यौँ, हिट्ट सक्यौँ भने पिछाडि जीवन सार्थक अवश्य होलो। आजको बसाइ यत्तिकै अद्दाउ, समय लगै सकिया रैछ। भोल 8 बजिबर 5 मिनटमी आजि तमरी मेरी भेटघाट होली, संक्रान्तिको दिन छ। भोल अलग प्रकारकी कुरडला आजको कार्यक्रम बठे भण्या बिदा बारी माग्या। नमस्कार।